तो संगवारी हो, ये हरे उज्जैन के कॉरिडोर के सुंदर दृश्य। मैं हरों आप मन के संगी छमी सहारे और स्वागत हे आप मन के हमर चैनल सहारे क्रिएशन म। तो संगवारी हो, आप मन देख सकथो कि यहाँ उज्जैन के जो कॉरिडोर हे, ओकर रात में जो दृश्य हे, वो इस प्रकार से दिखथे, बहुत ही सुंदर, बहुत ही सुहावना। तो संगवारी हो, आप मन ह अगर यहाँ आहू तो जाए के मन ही नहीं करही, मन ह करही कि आप रात भर यहाँ घूमत रहव। और ये हमन ला ऐसे लगत हे संगवारी हो कि यहाँ देवलोक में आ गे हन और पूरा देवी देवता के हमन जो हे दर्शन करत हन। और यहाँ आप मन देख सकथो, सुंदर सुंदर कलाकृति इसे सजाए गे हे, बनाए गे हे और बहुत ही सुंदर, बहुत ही प्यारा, बहुत बढ़िया लगत हे संगवारी हो। तो आप मन ह अगर कभी आहू तो रात में आहू, और रात में आहू तो ये दृश्य देखहू। तो मैं एक दो क्लिप ही बनाए रहेंव संगवारी हो। तो संगवारी हो, ये हरे राजा भरथरी के जो महल हरे, ओकर दृश्य हरे। और संगवारी हो, राजा भरथरी के जो महल हे, वो आप मन ला मिल जही उज्जैन में ही। तो इतना ही क्लिप बनाहूँ संगवारी हो, आगे और कोशिश करहूँ तो मैं बना के रखहूँ। जय जोहार।